संगवारी हो, राम राम, जय जोहार। आकाशवाणी रायगढ़ की टीम हमेशा पहुंचथे सफल अउ प्रगतिशील किसान मन के डहार। अइसने क्रम म संगवारी हो, आज हमन पहुंचे हन जिला मुख्यालय ले लगभग 85-90 किलोमीटर के धुरिहा म बसे एक ऐसे क्षेत्र, जहां संगवारी हो रागी, कोदो, कुटकी, ज्वार, बाजरा और संग म यहाँ के जावा फूल, चावल के जावा फूल धान के उत्पादन के खेती खातिर ये क्षेत्र ला जाना जाथे। अइसने में हमर बीच उपस्थित हे किसान, जोन मन की ग्रीष्म काल म रागी के सफल खेती करिन हे और अवइया समय म भी खेती करही और संग म जावा फूल के भी खेती बढ़िया तरीका से करथे। ऐसे किसान से हमन भेंट करत हन। सबले पहले तो किसान भाई ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। तो संगवारी, आप मन के नाम बताइए जी। बलार साय बैगा। बलार साय जी, है ना? उमर कतका होगे? होगे 60। 60 साल होगे। अउ पढ़े कतका हवा? ओ, तीसरी क्लास। पहली के तीसरी क्लास, है ना? लेकिन हिसाब किताब जानना चाहिए, पढ़े लिखे तो होत रहिथे, लेकिन आप मन तीसरी पढ़े, लेकिन एक ऐसे चीज के उत्पादन करत हा, आप मन के यहाँ देखत हन कि रागी के उत्पादन। हाँ। का आप मन के पहली, आप मन के पुरखा मन ये चीज ला करत रहिन हे? पहली तो करत रहिन साहब। करत रहिन हे। हाँ। आप मन कर रहा पहली खेती? पहली करत रहेन, हाँ। माने वो टिकरा धान बुनन, हाँ, हाँ, हाँ। त धरी धरी में दहन जी, हाँ, तहन हाँ। बड़ दिन ले छोड़े रहेन। छोड़ दे रहा। यह दो बार होइस ने रागी के खेती, ई साहब हमारे इन्हें ते दिन ले। अच्छा, अच्छा, अच्छा। यह तो दूसरा बार है। हाँ, हाँ, तो बलार साय जी, का का खेती किसानी करथा आप मन? अभी तो हमन बरसात में हाँ, हाँ। धान के, जे फूल के भी आधा थोड़ा करथन, सब में तो नहीं करन। हाँ, हाँ। 1-1.5 एकड़ में करथन जे फूल के भी। अच्छा। अभी मोटा धान लगाथन जी, बाकी अच्छा, अच्छा, जतका भी हो संभव होथे, जावा फूल लगाथा, कुछ मा मोटा धान लगाथा। हाँ। अभी आप मन के खेत में हमन देखत हन संगवारी कि रागी के फसल लहलहात हे, तो ये रागी की खेती कैसे करे हा आप मन? कैसे विचार हे कि रागी की खेती करबो करके? रागी के खेती तो बढ़िया लगिस साहब। रागी खेती अच्छा है करे के। ओला शौक करे ले बढ़िया है। हमन जोन घाम दिन में सूखा लगाए रहेन, हाँ, हाँ। गार तीर देहेन, हाँ, हाँ। अउ सूखा लगा के पानी पला देहेन साहब। सूखा पौधा ला लगा रहा? हाँ जी। अच्छा, ओकर थरहा तैयार कर रहा? हाँ, थरहा तैयार करके। अच्छा, अच्छा। हाँ, सूखा गाड़े रहे। तो थरहा तैयार कैसे कर रहा? थरहा जो सूखा करे रहेन। हाँ, सूखा कर रहा, बीज ला बो दे रहा। बीज ला बोन के ऊपर में खतू दे देहेन। अच्छा, अच्छा, फिर पानी ओमा दे रहा? हाँ, पानी दे देहेन। तो कतका दिन म पौधा तैयार हो जाथे रोपाई के लायक? ओहर 20-25 दिन में हो जाथे साहब, लेकिन हमन ला थोरकुन घरुआ खाए दे रही। अच्छा, अच्छा। 20-25 दिन। हाँ, हाँ, फिर और ओलोइस तो फिर ले हा का तो। हाँ। अच्छा, अच्छा, चला अब कैसे कर ये होत हे, ऐसे तो हानि लाभ चलत रहिथे। हाँ। बढ़िया बात है कि रागी के जो पौधा है, ओला आप मन कैसे दूरी में लगा रहा? हमन ओला थोरकुन, ओ 1-1 बीता के ऊपर। दूरिहा में? हाँ, 1-1 फीट मान के चलो। अच्छा, ओला जगा 1-1 फीट जगाए रहेन। अच्छा, तो मुख्य रूप से में खाद वाद जो लागथे, एकर कैसे प्रबंधन करथा आप? हमन पहली खातू छींच देहेन साहब। अच्छा, खातू छींच दा। हाँ। अच्छा। अब खातू ला छींच के हमन रोपाई करे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो बीजा भांता कहाँ से मिलिस? बीजा बाजा जो हमर साहब मन देहे रहिन। अच्छा, कौन से विभाग से मिले रहिसे? अब कृषि ऑफिस के तो रहिन साहब मन। कृषि विभाग से मिले रहिसे? कृषि विभाग के मिले रहिन। अच्छा, अच्छा। तो कृषि विभाग के साहब भी हमर बीच उपस्थित हैं। हाँ। तो ओहू मन के माध्यम से जानबो कि का का सहायता किसान मन ला मिलिस हे और कैसे विभाग जो है सहायता करथे, है ना? माने सहायता तो मोला बहुत दिन ले हमर साहब मन करिन। अच्छा, अच्छा। करते करते आत हे कोहो। अच्छा, अच्छा। माने कि पहली भी हमर ई साहब हर अइसे, हाँ, हाँ। त पहली खेती करत रहेन, त हमन ला वो खेती करन, त नांगर जोतई के भी मिले। हाँ, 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 हाँ। पैसा। हाँ, हाँ। वो समय मिलत रहिस। अच्छा, अच्छा। तहन अभी रागी जोन देइस, तेहू में बीजा हमला फ्री मिलिस। अच्छा, अच्छा, त लगाएन, खातू बिसाएन ओकर, ओहू पैसा मिलिस साहब। अच्छा, कुल मिला के देखा जाए तो शासन प्रशासन के पूरा सहयोग आप मन ला मिलत हे। मिलत हे। और विस्तृत रूप में हमन जाबो कि कैसे सहयोग सरकार करत हे, एकर बारे में हमर बीच में उपस्थित हैं लोभन साय सारथी जी, एमन हावे कृषि विकास अधिकारी हावे, ओमन से जानबो। सर, सबले पहली तो राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार सर। आप मन के क्षेत्र ला आएन तो बता दें कि कृषि विभाग के डहार ले भी बढ़िया सहयोग मिलत हे, तो रागी की खेती के ऊपर का सहयोग मिले रहिसे, किसान मन ला कैसे एरिया के विस्तार कर रहे, एकर बारे में बताइए। आप मन ला राम राम, जय जोहार। मैं लोभन साय सारथी, कृषि विकास अधिकारी लैलूंगा। मैं आप सब ला बताना चाहत हूँ कि जिला प्रशासन रायगढ़ लैलूंगा के किसान मन बर रागी की खेती बर लगातार मदद करत हे। वही सब ला ध्यान में रखते हुए दिसंबर 2025 में लैलूंगा के किसान मन ला रागी की खेती देखे बर, रागी की खेती के गुण सीखे बर यहाँ के किसान मन ला एक समूह के माध्यम से उड़ीसा के बरगढ़ भ्रमण कराए गे रिहिस। शासन हर अपन खर्च में भेजे रिहिस किसान मन ला, और यहाँ के किसान लगभग 10 किसान भ्रमण करे रिहिन। और वहाँ पर बहुत अच्छा ढंग से रागी की खेती ला देख के आइन और अपन मन में विचार लाइन कि ये बार ग्रीष्मकालीन 2026 में जो किसान मन एती अंग गर्मी में धान लगात रहिन, ओला छोड़ के रागी की खेती करे बर अपन विचार बनाइन। और आज आप मन लैलूंगा भ्रमण करे हो और देखत हो शानदार, आप मन के साथ में जो बलहार साहब बैठिन हे, एमन रागी की खेती ला करिन हे। ओकर साथ साथ लैलूंगा के किसान जवां फूल की खेती ला करते आत हैं और जवां फूल की खेती भी बहुत अच्छा ढंग से हमर लैलूंगा के किसान करत हैं। अभी 100 रुपया किलो धान के बीज ला बेचत हैं, ओकर चाउर ला 150 रुपया किलो बेचत हैं। रागी की खेती ग्रीष्मकालीन 2026 में लैलूंगा के किसान मन लगभग 25 एकड़ में करिन हे और एमन के विपणन आने वाला टाइम में एमन ला विक्रय में कोई समस्या मत होए, ओकर बाद हमन मन पहले ले ध्यान में रख के किसान के हित में हमन बीज उत्पादन कार्यक्रम और फार्म भरवा दे रहेन। तो अभी जो किसान फसल काटिन हे, ओमन ला बेचे में भी ज्यादा दिक्कत नहीं होए, ओमन बीज निगम में अपन जो रागी के फसल होही तेला विक्रय कर सकत हैं। एकर साथ साथ मैं आप मन ला बताना चाहत हूँ, काहे खरीफ के सीजन प्रारंभ हो गिस हे, तो लैलूंगा विकासखंड में जितना भी समिति है, वहाँ पर्याप्त मात्रा में धान बीज के भंडारण, रासायनिक उर्वरक के भंडारण ये कर दिया गिस हे और किसान मन अपन सहूलियत देख के वहाँ पर जाके केसीसी के माध्यम से अपन खाद बीज के उठाव करत हैं, नगद में भी बीज क्रय करत हैं। और अभी लैलूंगा के किसान मन ला इस तरह के कोई समस्या बीज खाद में नहीं आत हे। नियमानुसार, पात्रता अनुसार ओमन ला जरूर ओ समिति ले खाद बीज मिल जात हे। और आने वाला समय में हमन खरीफ के सीजन में रागी की खेती ला और यहाँ लैलूंगा में बढ़ाबो। काहे वन धन केंद्र में एकर खरीदी होथे, तो किसान ला भी हमन ला एकर फसल ला लगवा के ज्यादा लाभ दिलवाना है। और किसान भी उत्साहित हैं, डीएमएफ ले इतना अच्छा एमन ला सहयोग किया गिस हे, भ्रमण कराए गिस, बरगढ़ भ्रमण कराइन। एकर फसल जब लगत रहिस तो एला विधिवत ट्रेनिंग देहे बर रायपुर से सिर्फ जेकब जी आए रहिन, किसान मन के बीच में ओमन रहिन, एक दो दिन यहाँ स्टे करिन और बढ़िया ढंग से रागी की खेती के ट्रेनिंग दिन। और ओकर बाद डीएमएफ ले किसान मन के खाता में डायरेक्ट 10,850 रुपए के सहायता राशि दिया गिस हे, गुड़ाई करे बर एक यंत्र दिया गिस हे हमन ला, और बीज भी निःशुल्क में दिया गिस हे, लगातार प्रशिक्षण भी दिया जात हे। तो इस तरह से डीएमएफ ले काफी लैलूंगा के किसान मन ला मदद किया गिस हे। एक चीज आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ के किसान मन जो अपन के कृषि भूमि होथे, ओकर ऊपरी जो जमीन रथे, ओमे रागी की खेती आसानी से कर सकत हैं और फसल परिवर्तन करही, अगर धान के जगह में रागी की खेती करही या उड़द, दलहन, तिलहन की खेती करही, तो छत्तीसगढ़ शासन हर 15,000 रुपया के सहायता कृषक उन्नति योजना में देबो करके अभी घोषणा करिन हे। तो मैं छत्तीसगढ़ के सभी किसान ला निवेदन करहूँ कि जहाँ आप मन ला हो सकत हे, वहाँ पर फसल परिवर्तन करो और वहाँ पर रागी, कोदो, कुटकी, उड़द, दलहन, तिलहन के खेती करो। एकर बर छत्तीसगढ़ शासन हमेशा मदद करे बर तैयार हे। आप मन ला 15,000 रुपया फसल परिवर्तन में कृषक उन्नति योजना ले लाभ दिही। तो लैलूंगा के किसान मन ला तो हमन एला करवाबो। आप मन के आकाशवाणी के माध्यम से मोर निवेदन है कि और भी किसान एला जो सुनत होही, तेमन भी रागी, कोदो, कुटकी, दलहन, तिलहन के खेती करें। जहाँ पर गहरा जमीन है, वहीं धान की खेती करें। ऊपरी जमीन में अगर दलहन, तिलहन और रागी, कोदो, कुटकी की खेती संभव है, तो जरूर ये खेती ला करें। ओकर बर किसान मन के ज्यादा मदद छत्तीसगढ़ शासन करत है। धन्यवाद। तो बलहार साय जी, ये बताहा, जैसे साहब अभी बताइन कि बढ़िया शासन प्रशासन के डाहर ले सहयोग मिलत हे, का आप मन ला ओकर पूरा भरपूर लाभ मिलत हे? हाँ, मिलत हे जी। अच्छा, कैसे बेचथा आप मन जावा फूल के? जयफूल ला तो हमन अभी 100 रुपया किलो बेचत हन। बीज ला? बीज ला। और चावल ला? चावल ला 150। अच्छा, अच्छा। तो ये बताहा साय जी कि ये जो खेती किसानी के काम हे, एमे शासन प्रशासन के बढ़िया सहयोग मिलत हे? मिलत। का लागत हे आप मन ला खेती किसानी करे में, पहली और अभी के खेती में? अभी के खेती खर्चा हर तो उघनी के का है कि अभी भूती तो ज्यादा हो गई साहब। हाँ, हाँ। रेट हर। हाँ, हाँ। वो अनुसार से अब खर्चा भी ज्यादा भी आत हे। हाँ। लेकिन हमन ला रेट में खबर हो जात हे साहब। अच्छा, अच्छा कीमत मिल जात हे। हाँ। उपज के तो भूती हर समझा, हाँ, बराबर बैठ जात हे, कहे के मतलब का। अब तो हमन लैलूंगा बहला में ने साहब, हाँ। एक बार जगह जो दहो, वो, हाँ, खर्चा होई जो, हाँ, हाँ। तहान एंग राखड़ फाखड़ सार नहीं लागे। अच्छा, अच्छा, अच्छा। कुछ नहीं लागे। अच्छा, माने जगह ही खर्चा आथे बस। अच्छा, अच्छा। एक बार रोपाई होई जो साहब। हाँ, त जयफूल खेती में कम नहीं हो। तो रागी ला कतका एरिया में लगाए हे, दिखत हे तेहर? एहर अब हमन 1 एकड़ के हिसाब में लगाए हन साहब। 1 एकड़ के हिसाब से। हाँ। चला, बढ़िया बात हे। एकर बाद ओमे का फसल लिहा? एमे तो ही ओकर बाद धान लेबो। अच्छा, अच्छा। एमे जयफूल लगाबो कहत हन। अच्छा, अच्छा, अच्छा। तो चला, बढ़िया बात हे साय जी कि आप मन रागी के खेती करत हा, संग में जावा फूल के खेती करना चाहत हा। हाँ। और कुल मिला के देखा जाए तो आप मन ऐसे चीज मन के चयन करत हा खेती किसानी में, जेकर मांग हमेशा बरकरार हे। त जयफूल में जो साहब, हाँ। अभी लैलूंगा में हाँ। पहला नंबर जयफूल में करथे। अच्छा, अच्छा, वाह, वाह, बहुत बढ़िया। काबर जोन हमर जोन 5-6 एकड़ हे, हाँ, हाँ। त खेती हमन दूसर के ला भी लेके करबो जो, हाँ। त जे फुलेच करथन साहब। अच्छा, अच्छा, अउ उसने उसने बहलाए ने साहब, हाँ, हाँ। एक बार रोपे होइस तन राखड़ तो नाम नी दा। अच्छा, अच्छा। राखड़। हाँ। सिर्फ उहाँ खतू भी नी लागे, सिर्फ जोतईच खर्चा हे साहब। अच्छा, बिना राखड़ खातू के हो जाथे। बिना राखड़ के हमन पूछ लो। हाँ, हाँ। कभी नी छींचन हम जे फूल। वाह, वाह। अउ जे फूल देखे के लायक, पटेल मन इहाँ के कथे, "ते किसे कमाथस, नौ धान हमर गिरे नहीं।" अच्छा। हमन ऐसे बतर में लगाथन पीछे एक राय। अच्छा, अच्छा। अउ ज्यादा आघू लगे हे त हम तो इद्दे बाढ़ जाथे साहब। बाढ़ जाथे। तो किसान मन सुना भाई, हमर किसान संगवारी के गोठ बात, कैसे तकनीक ला अपनाथे, थोरकुन पिछुआ के जगह हे तो थोरकुन ऊंचाई हर कम होही कहाथे। और बहुत अच्छा बात हे किसान भाई कि आप मन सही बात ला बतावा। और किसान के जो काम होथे बतर ले होथे, हाँ जी। और समय ले होथे, है ना? हाँ। तो ये सब चीज ला आप मन अपनावा त हमर संग में बढ़िया गोठियावा। एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार।